पायरस म्यूजिक की प्रस्तुति। मोबाइल नंबर 8294833757। हम व्यास रमाकांत सिंह वैशाली पूरे समाज के हमरा ओर से नमस्कार बा। अजय बेर में भगवान कृष्ण जेल के घर में अवतरित भइलन। ओ बेर वसुदेव देवकी से समझौले रहस कि कंस के समय अभी पूरा नइखे, हमरा के अपना मित्र नंद जी का घर पहुंचा दी। वो जेल के घर में बच्चा ले जाए खातिर मिलो का एगो बिगल सूप रहे, वही सुपवा में वसुदेव जी उठौलन। ऐसा कृपा भगवान के भल रहे जे जेल खाना के सब द्वार खुल गए रहे, पहरेदार सब सो गए रहे। एक बारा पुराना लय में लटका दे रहल मानी, आरे सूप में उठाई गाना अइले बहरिया, देखा तारन सुतल बाटे सभे महर दरिया। अरे वासुदेव भादो के अनहरिया में धैले डगरिया ए भाई, वासुदेव भादो के अनहरिया में धैले डगरिया ए भाई। अरे री मझीमा बरसेला भादो के बदरिया, छत्र से सकरले बारे प्रभु के ऊपरिया। अरे जमुना में उठल बा लहरिया, कैसे पार जाए बे भाई। कृपा भइल बल आए हृदय भीतरिया, खेली गईले वसुदेव जमुना भीतरिया। अरे घुटना से नीचे लहरिया वासुदेव जाले भाई। छुएला चरण उठल ऊपर लहरिया, चढ़ गईले पानी गर्दन का ऊपरिया। आरे धोमेला चरण प्रभु पटेला लहरिया, वासुदेव जालने भाई। अरे रामकंत करेला जोहरिया, वासुदेव जालने भाई।